भी आदमी बाप को बाप ना माने तो उसका क्या किया जा सकता है? नहीं, बाप को बाप क्यों नहीं मानेगा? मैंने तो माना, मैंने तो माना। ऐसा होता है। मैं, देखो, आप माहौल निकालते गुरुजी, हो, हाँ या ना? आपको एक सेकंड, एक बार मैं प्रणाम आप, आप बताओ जो पूछ रहे हैं। मैं ये पूछ रहा हूँ, एक छोटा सा क्वेश्चन है। हाँ। आप माहौल निकालते हो, हाँ या ना? सर, मैं ना इतनी चीजों पे भरोसा नहीं करता। नहीं, मैं जो पूछ रहा हूँ, उसका जवाब दीजिए आप। नहीं करता। छोटा सा है, मेरा ज्यादा मेरा जिस दिन खीर खाने का जी कर जाए ना, उस दिन अमावस है मेरा। नहीं, गलत। मैंने आपसे छोटा सा सवाल पूछा है, वहीं पे आ जाओ। सर, मैं आपसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट, मेरी बात सुनो। मेरा जिस दिन खीर खाने का जी कर गया, आज कर रहा है, सच, आज कर रहा है, रोहतक मेरा घर है, आप चलो, खीर बन रही है। मैं ये आज तो अमावस नहीं। मैं तो ये नहीं कह रहा, मैं तो ये छोटा सा सवाल पूछा है कि आप ये बताइए वो एक अच्छा कि आप मावस मानते हो या नहीं? बस, that's all। आपका सवाल, मैं कुछ भी नहीं मानता। नहीं, आपसे इतना सवाल किया जा रहा है कि आप अमावस्या को मानते नहीं मानते। मैं ना मानता। तो वही बात मैंने कहा ना कि आदमी बाप को बाप ना माने तो उसका तो अभी तो आप कह रहे कि मैं सनातनी हूँ, तो नहीं, सनातन का तो मतलब ही नहीं पता इनको सभी किसी को भी। मैं इनके रिकॉर्ड कर ले जी, मेरे सामने आए एक भी, पूरा देश के मीडिया को चैलेंज। हमारे साथ महाशय अमित चौधरी जी, और अमित को मैं तब से जानता हूँ क्योंकि हमारे गांव मोखरा की गौशाला में अमित चौधरी अपनी पूरी टीम के साथ, यानी कि अपने दल बल के साथ प्रोग्राम करने, इवेंट करने गए थे और पूरा दिन, बल्कि दो बार गए हो महाशय जी। हाँ, मदीना में भी आया था। जी, तो महाशय जी आज अभिमन्यु मूवीज की टीम के साथ जुड़े हैं। इनका एक प्यारा सा, छोटा सा और खट्टे मीठे सवालों के साथ इंटरव्यू रहेगा। तो सबसे पहले, महाशय जी, आपका स्वागत है अभिमन्यु मूवीज पर। राम राम। हरि ओम जी, राम राम जी। ठीक हो, स्वस्थ हो? हाँ, बिल्कुल ठीक हूँ, बढ़िया हूँ। परिवार, फैमिली? सब अच्छे, सब बढ़िया है। जब भी आपके साथ बैठा हूँ। जी, बहुत बढ़िया बात। महाशय जी, सीधे सीधे सी बात नहीं, सीधे सीधे सी बात करेंगे, घुमाव फिरावेंगे नहीं। तो मैं आपको, जैसे मैंने पहले बताया, एक सिंगर, जी। एक पार्टी बंद सिंगर, जी। पक्का बेड़ा बंद सिंगर के तौर पर जानता हूँ। जी। कितने साल हो गए सिंगिंग करते हुए? सर, मुझे सिंगिंग करते हुए लगभग 20 साल हो गए, 18 से 20 साल। एज कितनी होगी? मेरा 83 का जन्म है। 83? जी। यानी कि म्हारे तै थोड़े से पुराने हो। हाँ। तो महाशय जी, आपसे पुराने? जी, मेरा 85 का जन्म है। मन्नै तो आप लग रहे मेरे तै घणे बड़े। आप खाओ ज्यादा हो। महाशय जी, शिष्य किन के हो? जी, मैं जिनको पगड़ी दी, जिनको मैंने गुरु बनाया, वे महाशय सतपाल दौसा है, जो मोदी नगर उत्तर प्रदेश के पास दौसा गांव है, दौसा बंजारपुर। और कोविड काल में गुरु जी का देहांत हो गया, स्वर्गवासी हो गए। और सीखा मैंने करमपाल शर्मा जी से है, करमपाल शर्मा निरोजपुरिया। उनके साथ उनका सानिध्य किया? हाँ, उनका सबसे ज़्यादा सानिध्य उनका किया। सानिध्य तो मैंने सभी कलाकारों का किया, जो उत्तर प्रदेश के कलाकार थे, मास्टर राम कुमार, रामअवतार शर्मा, ब्रह्मपाल नागर जी से मैंने बहुत कुछ सीखा, वो भी मेरे आदर्श गुरु हैं। जी। रतनवीर भाटी जी बिसरख वाले और कैलाश चंद जांगिड़ जी, ये राइटर है, लेकिन इन्होंने मुझे बहुत कुछ सिखाया है। मास्टर जी, आपने ना सारे यूपी वाले कलाकारों का नाम ले दिया, इसका मतलब आप भी उत्तर प्रदेश से हो? मेरा जो पैतृक गांव है वो उत्तर प्रदेश, जिला बागपत में सरूरपुर कलां, जहाँ के झम्मन लाल सांगी हुए, गुलाब सिंह जी हुए। बड़े बड़े नाम। और जो हमारे दादाजी का पैतृक गांव है वो मुरथल है, सोनीपत जिले में। जी। दादाजी तीन भाई थे, एक की शादी नहीं हुई थी, एक का परिवार मुरथल में है, एक का परिवार उत्तर प्रदेश में, बस जमुना बीच में है। मतलब सात जगह के हो रहे। सात जगह के हो रहे हैं, हाँ। जी। महाशय जी, यही लाइन क्यों चुनी थी? कौन सी? Singing line. अच्छा, सिंगिंग लाइन। सिंगिंग का जो शौक़ है वो बचपन से, स्कूल से ही होता है, सभी को होता है। मेरा स्कूल से शौक़ था, लेकिन उसके बाद मैंने डॉक्टरी, आरएमपी की, रजिस्टर्ड मेडिकल प्रैक्टिशनर पढ़ाई करी। उसके बाद मुझे बीएएमएस करनी थी, लेकिन बस कंफ्यूज था क्या करूं। बहुत कुछ मैंने किया। बीएएमएस के तो एक डॉक्टर। जी। आप डॉक्टर हो गए थे। लेकिन फिर उसके बाद मैंने जो संगीत लाइन में आया, कुलेसरा गांव पड़ता है नोएडा में, मैं नोएडा रहा हूँ 20 साल। जी। तो वहाँ पे फ़कीर चंद जी, सतीश चंद जी, उनके सानिध्य में जागरण पार्टी में आया, बाबा मोहन राम के भजनों से शुरुआत की, बहुत स्ट्रगल किया। प्रकाश भाटी जी हुआ करते थे, उनके साथ काम किया, उत्तर प्रदेश के काफ़ी कलाकारों के साथ काम किया। फिर रागनी जगत में सतपाल दौसा जी के सानिध्य के बाद फिर मैं रागनी जगत में आ गया और हरियाणा राजस्थान मुझे करमपाल शर्मा जी ने दिखाया और विरासत में मेरे पास जो प्रोग्राम है वो गुरु जी की देन है। अपनी पार्टी कब जोड़ ली? अपनी पार्टी मैंने जोड़ ली थी लगभग आज से 15 साल पहले। किसने बोला कि अब, मतलब, कोई तो नू कहनी आओ? किसी ने नहीं बोला, एक प्रोग्राम दे दिया किसी मित्र ने कि मेरा प्रोग्राम है, इसको कर देगा क्या? मैंने दिमाग लगाया कि प्रोग्राम कैसे होते हैं। तो प्रोग्राम ऐसे होते हैं, कलाकारों को अरेंज करना और तुम खुद एक लीडर बन के एक प्रोग्राम को, मंच को संभालो। तो हो गया प्रोग्राम, बस इतना था। वैसे फर्स्ट टाइम स्टेज और स्टेज के ऊपर माइक हाथ में, वो कब आया? फर्स्ट टाइम आया था, 15 अगस्त का था, साल तो मेरे याद नहीं, मेरी सिस्टर का जन्मदिन था, तो मैं केक लेने के लिए बाहर आया, तो वहाँ बाहर चौराहे पे एक प्रोग्राम हो रहा था, वो यूपी की पार्टी, रागनियों की पार्टी थी। तो वहाँ पे मैं जाके खड़ा हो गया, तो उन्होंने बोला, किसी ने मुझे गाता देखा तो एक रागनी तू भी गा दे। तो छोटा सा था, मैंने गा दी। मैंने रागनी गाई, तो ऐसा कोइंसिडेंट हुआ कि कार्यक्रम शाम का वक्त था, 4, 4:30 का, समापन पे था। इतने पैसे इनाम के रूप में उनके पूरे प्रोग्राम में नहीं आए जितने मेरी एक रागनी पे आ गए। तो आपके हिस्सा कुछ आया? फिर मैं वो सारे पैसे, मैं थोड़ा लालच सा करा, धर लूँ, धर लूँ। फिर जो पार्टी वाले बोले, "ओए, पूरा धर के जा।" अच्छा, कड़वे कड़वे लखा। अच्छा, हाँ। फिर मैंने डरते ने पैसा धर दिए। फिर उसके बाद में उसने मुझे 50 रुपये दिए। मैं बोला, "भाई अमित, बोहनी होगी तेरी।" शुरुआत होगी। हाँ, शुरुआत। क्या था वहाँ पे? एक रागनी गाई थी महाभारत किस्से की, "हट दूर दुशासन, सती नै सतावै मतना।" हट दूर दुशासन, सती नै सतावै मतना। शर्म की सच्ची साड़ी, सर पे तू हाथ लगावै मतना। हट दूर दुशासन, सती नै सतावै मतना। तो पब्लिक ने एक और, एक और करा, बड़ा मज़ा आया। मैंने सोचा, यार, ये तो बहुत बढ़िया काम है। 50 रुपये मिल गए एक सेकंड में, मज़ा भी आया गाने में। कहीं नौकरी करेगा तो कोई 1500 रुपये भी नहीं देता था उस समय। नौकरी का ये था कि तो 50 रुपये के हिसाब से महीने के 1500 बनते हैं। मैंने सोचा, अगर ये तो और भी बढ़ सके, 50 के कद 500 हो जाए। तो फिर मैं थोड़े से लालच में आया कि सीखनी चाहिए। फिर मुझे सिखाया, बहुत मेहनत की, बहुत लोगों ने मेहनत की। फैमिली जो थी, परिवार जो था, जी। उनमें से किसने सबसे ज़्यादा सपोर्ट किया? फैमिली में, परिवार में मेरी मम्मी ने सपोर्ट किया बहुत ज़्यादा। और विरोध किसने किया? विरोध किसी ने नहीं किया। कुछ थे पड़ोसी, वो कहा करते थे, क्योंकि ये अमित जाके मंदिरों पे बैठता है, बाबा जी चिलम पीते रहते हैं, वहाँ भजन गाता है, और ये कहीं सुल्फा पीना ना सीख जाए बाबा जी के साथ। सीखा? तो ना, कभी नहीं, मैंने कोई धुएं की कोई भी चीज़ मैं ना, क्योंकि मुझे गले में एलर्जी, अगर आप पी रहे हो, धुआं थोड़ा सा आ गया तो मुझे प्रॉब्लम हो जाती है। और ड्रिंक? ड्रिंक मैंने करी है। ड्रिंक मैं लगभग ऐसी नहीं करी कि भाई जैसे ले ली, गाड़ी में धर ली और नमकीन ले ली। हाई फाई लग्जरी ड्रिंक करी। ये हाई फाई लग्जरी मुझे थोड़ा सा समझाओ। ये है कि भाई हाई फाई लग्जरी बढ़िया तो ब्रांड हो, ठीक है, और बढ़िया खान पीन का सौदा हो, और बढ़िया मित्रों के साथ हो, तो अब और फिर पीने के बाद कोई बिजनेस की बात हो, कोई बढ़िया डील हो, कोई बैठ के अपना अच्छी बातें करे और उसके हंसे बोले, वो कोन्या के पिए पाछे तू तेरी और मैं मेरी और मेरी सुण और मेरी सुण, झोटे इधर लड़ रहे, वो नहीं, काल ने बुलाना है, फिर नाली में पड़े, वो नहीं कभी भी। अब भी? ना, ना, ना। अब मैंने जीवन का इतना बड़ा उच्च स्तर देख लिया, मैं लगभग 43 देशों में घूम के आ चुका हूँ, यूरोप का, अफ्रीका का, ऑस्ट्रेलिया का, एशिया का, यूएसए का। शायद ही कोई पार्ट ऐसा बचा होगा जहाँ मैं नहीं गया। बहुत लग्जरी लाइफ, जैसे कि मैंने कहा मैं ड्रिंक करता हूँ, तो ड्रिंक भी आप समझिए, अगर मैं 5 स्टार होटल, 7 स्टार होटल में कर रहा हूँ ऐसी ड्रिंक, बोतल भी कम से कम ना होने में 10-15 हज़ार से स्टार्ट होती है। तो वो लग्जरी लाइफ इतनी ज़्यादा जी ली कि बहुत मेहनत से पैसे भी कमाए जब भी जी जाती है। उसके बाद में इतना कुछ करने के बाद फिर आध्यात्म से जिस दिन जुड़ा, 29 जून 2025 को मैं बिल्कुल पूर्णतः सब चीज़ों का त्याग करके, अपने आप को समझा के मैं फिर आध्यात्म में आ गया। यहाँ जरूर आऊँगा मास्टर जी, लेकिन मैं थोड़ा सा पीछे चला जाऊँ, समय को और बैक साइड खींच लेता हूँ इंटरव्यू में। पहला प्रोग्राम कराया, हाँ। वो कैसा रहा? तकड़ा, बहुत बढ़िया। पहला प्रोग्राम बहुत अच्छा रहा। मेरी बुकिंग थी मात्र 13,000 रुपये में, 13,100 रुपये में, और उस प्रोग्राम मैंने 3,100 बचा लिए, 10,000 में पार्टी निपटा दी थी। प्रोग्राम में नर्वस थे? ना, बिल्कुल, कॉन्फिडेंस मेरा शुरू से अच्छा है। वो तो मैंने बेरा पाट लिया, मैं भी आया हूँ तो होमवर्क करके आया हूँ। हाँ, कॉन्फिडेंस लेवल है मेरा, बढ़िया है, तो मैं नर्वस कभी नहीं हुआ। मास्टर जी, कभी कोई ऐसा दौर आया कि इस दौरान, सिंगिंग के दौरान, के इसा मन हो गया, बस बहुत हो गया, छोड़ो? नहीं, कभी नहीं आया, संगीत से नहीं आया। संगीत तो मेरी जान है। संगीत तो ये लगाओ कि मैं बीमार हो गया था बहुत ज़्यादा, काफ़ी साल पहले, तो हॉस्पिटल में भी ठीक नहीं हुआ। तो पता नहीं मेरे मन में आई, मैंने हॉस्पिटल में हारमोनियम मंगवा ली और मैंने अपने रूम में हारमोनियम में ही डॉक्टर को बोल के मैंने कहा, "मैं थोड़ा गा लूँ?" बोले, "गा ले।" तो क्या मैंने 1 घंटे का रियाज किया, शाम तक मेरी सारी रिपोर्टें वोर्टें वो ओके हो गया, मैं घूम फिरने लगा बढ़िया। मतलब बीमारी का भी इलाज है संगीत तो मेरा। हाँ। आप भी किसी को सुनते हो? हाँ, गुलाब सिंह जी को सुनता हूँ, गुरुजी करमपाल शर्मा, सतपाल दोसा जी, ब्रह्मपाल नागर जी, इनको सुनता हूँ। आज के दौर में? आज के दौर में इन नए कलाकारों में, नए कलाकारों भजनों में मुझे अच्छा लगता है, रामधन गोस्वामी अच्छा लगता है। जी। नए भजनों में वेदी देसवाल अच्छी लगती है। जी। बहुत अच्छा गाती है बच्ची वो। और आज के दौर में रागनियों में नरदेव बेनीवाल है, बड़ा अच्छा गाता है, मित्र है मेरा। के कायल हो, कायल? सुनना। कब का, पुराना या आज का? दोनों बता दो। पुराना गुलाब सिंह का कायल हूँ। और आज? आज का कायल, आज तो मेरे हिसाब से, आज कभी मैंने ध्यान नहीं दिया, कायल तो नहीं कह सकता आज। फीमेल कलाकारों के साथ आपने बड़ा गाया है। हाँ, खूब गाया। तो कौन वो कलाकार है जिसके साथ गाने में मजा आया अब तक जीवन में? छम्मा, मेरी पत्नी है फिलहाल वो। हमने 10 साल साथ गाया है। हालांकि वो एक डांसर थी, उसको गाने की लाइन में मैं ही लेके आया। तो तरस है? और बस हमने एक तरफा बढ़िया प्रोग्राम किए। महीने में 45-45 प्रोग्राम देना तो बहुत बड़ी बात हो जाती है। तो खुद भी तरसा और उसको भी तरसाया। सबसे तरसा नहीं, तराशा, सॉरी। सबसे महंगा प्रोग्राम कौन सा कराया? सबसे महंगा प्रोग्राम मैंने किया बेंगलोर का। कितना धन, मतलब कितना बटोर के लेके आए? अच्छा, धन के मामले में, धन के मामले में सबसे महंगा प्रोग्राम, मतलब बुकिंग तो मेरी थी नहीं, मुझे पता नहीं था कि प्रोग्राम है। हम लोग रसिया गए थे, मॉस्को वहाँ की कैपिटल है, तो वहाँ भारतीय दूतावास में मेरे दोस्त लगे हुए, तो हम मिले, वो हरियाणा से ही है, जींद साइड से। तो एक फैजल भाई है, एक युवराज भाई है, वो आगरा से। उन्होंने ऐसे ही शाम को बैठ के प्लान कर लिया, "यार अमित, एक प्रोग्राम रख ले, हरियाणा राजस्थान के बहुत लोग इधर, और हम मैसेज डालेंगे सबको और सब लोग आ जाएंगे एक ऑडिटोरियम में।" मैंने कहा, "म्यूजिशियन नहीं है।" बोला, "कुछ मत करना, कैरोकी लगा के गा देना।" कितने बंदे गए हुए थे? बस मैं अकेला था। अकेला ही? हाँ। सारा तामझाम रोक दिया? सारा तामझाम बस इतना कर दिया, एक साउंड लगवा दिया, साउंड में कैरोकी यूट्यूब पे बजा दिया, म्यूजिक बजाता है, उसमें गाना है। और मेरे ऊपर, आप यकीन करोगे, 22 लाख रूबल, 22 लाख रूबल इनाम का आया। एक इवेंट में? एक इवेंट में 22 लाख रूबल इनाम आया। तो वहाँ की रूबल करेंसी है, वो हमारे इंडिया से थोड़ी सी ऊपर है। तो सबसे महंगा प्रोग्राम मेरा, हालांकि बुकिंग जीरो थी, बुकिंग अमाउंट जीरो था। तो मजा तो आ गया। यार, स्वाद आ गया। मेरा खर्चा था रही 5-6 लाख का और 20-22 लाख कमा के आए, तो मजा तो आने। जी। हाँ। मासी जी, वैसे प्रोग्राम तो रोज करे हैं। जी। एक एक दिन में आपने बताया था, दो दो तीन तीन प्रोग्राम भी हुए हैं। खूब मेहनत की। आज तक का सबसे फेवरेट प्रोग्राम? आज तक का सबसे फेवरेट प्रोग्राम, एक बार हरियाणा के रेवाड़ी ज़िले में बावल के पास रायपुर गांव है, मेरे दोस्त है अनिल रायपुरिया। वो अनिल रायपुरिया अभी फ़िलहाल, हाल फ़िलहाल उप जिला प्रमुख है रेवाड़ी के अभी फ़िलहाल, उन्होंने कराया था। तो वहाँ पे ये लगाओ कि और भी पार्टी थी, पब्लिक ने किसी को गाने नहीं दिया, बस अमित चौधरी, अमित चौधरी। मैं, मेरे साथ में छम्मा एक बच्चा होया करता, अभी नेवी में लग गया, हरी मिर्च बोला करते थे उसे। हाँ, तो हम तीनों का इतना प्रभाव था, पब्लिक भी इतनी ज़्यादा थी, कम से कम ना उनमें 10,000 करीब पब्लिक थी। को शौक बड़ा है सर जी, है ना? हाँ, शौक यार, गरीबी देखी है, शौक इसलिए। ये गरीबी के बाद अमीरी दिखाने का तरीका है। ना, अपने आप को समझाने का है, पहन सकते हैं अपन। मेलों में जाके नकली पहरा करता मैं, गुट्ठी लेके, चैन चून पहन लेके, और फिर भगवान ते कहा करता, नकली भी भगवान। इस तरह से पहनी है बहुत सारी? ना, एक दो ही पहरा करता। तो फिर भगवान ते दुआ करता, ये असली कद होगी। तो मेहनत करी है, कमाया है भाई। कब से असली आना शुरू होया? जब से छम्मा से शादी करी, वो मेरी किस्मत है। शादी के बाद मैंने पीछे मुड़ के नहीं देखा, ना आर्थिक रूप से, ना मानसिक रूप से, किसी भी रूप से मैंने पीछे मुड़ के नहीं देखा, हमेशा आगे बढ़ता गया हूँ। और वो मुझे बहुत सपोर्ट करती है, उसकी पीठ पीछे है, वो सुन भी रही होगी तो मैं बता दूँ, मैं जो आज भगताई आध्यात्मिक लाइन में आया हूँ तो उसी की देन है कि वो, उसने मुझे सपोर्ट किया। अच्छा, ये जो लाइन थी आपकी, जी। Singing line. जी। आप तो अपनी पार्टी के बेड़े बंद थे, मालिक थे। हाँ। ज्यूकर एक सांग है, सांगी वारा, एक मालिक वारा बेड़ा। हाँ जी, हाँ जी। न्यूए आप थे। जी। आपके भी कंपटीशन है मार्केट में? है कंपटीशन में दूसरी पार्टी में? रागनी में? हाँ। पर मैं तो किसी से मानता नहीं हूँ, लेकिन मुझे लगता है कि एक यूपी में कहावत है, "सिलियारे देख के सिलियारा कटे है।" मतलब एक अगर बाजार में बासणा की दुकान है, बर्तन की दो दुकान है, तो वे आपस में चाहे भाई भाई हो, कटेंगे जरूर, क्योंकि बिजनेस में आर्थिक रूप से पैसा इधर उधर होता है, समझ रहे हो ना? एक दुकान हो तो अगले की पूरी कमाई, दूसरी खुलते ही अठन्नी रहेगी ना। तो कहीं ना कहीं लोगों को होता है। स्टेज एक, पार्टी कई कई, जी। सेम टाइप की पार्टी, हाँ। सबके पास डांसर, हाँ। सबके पास अच्छे सिंगर, हाँ। सब अपनी कला में माहिर। जी। वहाँ क्या करते? वहाँ मेरे गुरुजी करमपाल शर्मा जी से मैंने पूछा था यही सवाल सेम, उन्होंने मुझे बताया था, "अमित, ऐसा है, ये कलाकार ना सांप है, सांप, सब पे अपने अपने फण है। कोई तो फुंकार मार के डरा दे माणस नै, कोई जहर ते मार दे माणस नै, कोई दहशत में मार दे, कोई अजगर ते भींच के मार दे।" इसी प्रकार ये कलाकार है। परमात्मा ने सबको एक गुण ऐसा दे रखा, सबसे अलग। इस फण में अमित चौधरी के पास क्या था? डंक मारा करता, जहर मारा करता, मैं बता, मेरे अंदर, मुझे लगता है कि मेरी वाकपटुता, पब्लिक डील करना, स्टेज पे, मंच पे जाके पब्लिक को हैंडल करना, और पब्लिक की नब्ज, पब्लिक अब के सुनना चाह रही है। बेरा पड़ जाए। हाँ, ये पता चल जाता है पब्लिक अब ये। दूसरा, अगर चरचरा सुनना चाह रही है और मंच पे आ गई कोई, ऐसे मान के चलो, मंच पे आ जाते हैं नेता आगे या कोई महाराज सिद्ध आगे, और वे चरचरा सुनना चाह रहे, तो पब्लिक को फिर कैसे मोड़ना है बड़ों के, वो चीज़ भी गुरुजी करमपाल शर्मा जी ने मुझे सिखाई है। पार्टी आपकी, हाँ। टीम आपकी, जी। किसी गांव में आप बैठे हो, हाँ। प्रोग्राम चल रहा है, गांव वाला ना कोई एकदम से बीच में घुसेड़ दिया, सिंगल बंदा, यो गावेगा। हाँ। तब क्या? मैंने हमेशा उस सिंगल बंदे की, एक नहीं दो गावेगा, उसको सपोर्ट किया है हमेशा, कभी ये चिढ़ नहीं करी। मैंने देखा है बहुत सी पार्टियों में भी चला जाता था, ढोलक वाला कम हल्के हाथ ते बजान लगा, बाजा वाला को दूसरा सुर, लेकिन मैं सबको बोल दूँ, ये बच्चा आया ना, इसका पूरा साथ देना है। और कोई कोरस वाला टेक या टेक नहीं बोले तो मैं माइक लेकर उसके टेक बुलवाने लगता हूँ। इसी कारण मेरे सबसे ज़्यादा चेले हैं इस लाइन में, और सबसे ज़्यादा सपोर्ट करने वाला मैं एक गुरु हूँ। कितने चेले हैं? 78, अब 82 हो गए आध्यात्म में आने के बाद। शतक मारण हो रहे हो। मर जाएगा, राम ने चाही तो। अच्छा मासे जी, जैसे कोई नया कलाकार टीम में आओ, जी। यहाँ तो आना जाना लग्या रहो है, नया आओ है, कैसे परखते हो, इसमें क्या है, इसका क्या? देखो, अब इतनी नॉलेज हो गई है किसी भी बच्चे को, संगीत को परखना, संगीत को मतलब, संगीत बहुत बड़ी बात है। कोई भी बालक है, पहले तो बात तो अब इतना अनुभव हो गया, उसकी आंखों से, उसकी बातों से एक साइकोलॉजिकल इफेक्ट मेरे अंदर ऐसा है कि मैं बता दूंगा ये बच्चा किस ध्येय से आया है, ये बच्चा आगे चलेगा, नहीं चलेगा। दूसरा, ये दो लाइन सुन के मैं इतना बता दूंगा ये बच्चा कितना आगे जाएगा। जैसे आप गा रहे हो जी। और पार्टी भी आपकी है जी। और कोई रंग काट के लिए उठ जाए, जी। मैं भी गाऊंगा, तो क्या करते हो? ऐसा एक बार हुआ था, आदरणीय राजेंद्र खरकिया जी की टीम थी, यहीं पे गांव पड़ता है नांदा बलवाड़ी, जी। रेवाड़ी के पास। तो बोले कंपटीशन हो गया। कंपटीशन शब्द भी गुरुजी, जो हमारे वो राजेंद्र खरकिया जी, उन्होंने बोला था। तो मैंने पहले ही कह दिया कि मुझसे रंग काट नहीं आता। फिर बोले, "ठीक है, चार रागनी तू गा, चार रागनी तू गा।" तो मैंने गाई चार रागनी, पब्लिक को बढ़िया पसंद आई। कैपेसिटी कितनी है आपकी? कैपेसिटी, अब समझ लो ना, महीने में 45 प्रोग्राम करना, कैपेसिटी के। एक इवेंट का जिक्र है ये। एक इवेंट का। एक इवेंट में पूछूं भाई, आपको ही गाना हो, हाँ। तो कितने गा लोगे? मैं लगभग पूरा प्रोग्राम उतार दूंगा अकेला। याद भी तो होना चाहिए। याद भी है, जब भी तो करूँ, बिना देखे। और ये भी शर्त लगा लेना कि भाई एक कवि की गानी है। तो एक कवि की भी ये भी शर्त लगा लेना कि यूपी वाली तर्ज गानी, हरियाणा वाली गानी। अच्छा, फिर ये भी शर्त लगा लेंगे कि इसी किस्से की बैक टू बैक रागनी हाँ, गानी। इसी की, मैं बोल, एक किस्से की, एक कवि की। अच्छा। हाँ, मैं दो बातों में मार खा सकता हूँ कि भाई ऐसा हो सकता है, एक किस्से की बात होगी तो हो सकता है कि मैं, मतलब, एक किस्से में जैसे रागनी कवि ने लिखी है, जैसे सेठ ताराचंद की 300 से ज़्यादा रागनी पंडित लक्ष्मीचंद ने लिखी है, कि भाई बिल्कुल जो लिखी है वो ही गा ना, उस किस्से की मैं पूरा किस्सा कर दूंगा, समझा दूंगा, बीच बीच में कुछ रागनी, 300 नहीं गा सकता, समझ गए ना, किस्सा पूरा कर दूंगा, पब्लिक को एंटरटेनमेंट कर दूंगा। किस्से याद है? अगर मेरे बनाए हुए किस्से मैं करूं तो लगभग मेरे हिसाब से मेरे पास 25 से 30 किस्से होंगे। मतलब खुद भी बनाए आपने? हाँ, खुद भी बनाए, हाँ। तो राइटर भी हो आप? राइटर भी, मैं कह तो नहीं सकता राइटर अपने आप को, पर हाँ, मैं कर लेता हूँ थोड़ा बहुत। राइटर बहुत बड़ी बात है होना। जी। एक यहाँ सुर का भी जिक्र चालू है। हाँ। सिंगर है तो सुर का भी जिक्र चालू है। रंग काट की अगर बात करोगे आप, बीच में आपकी बात को काटते बोलो, रंग काट नहीं आता मुझसे, क्योंकि म्हारे यूपी में कभी हुई नहीं रंग काट। सुर काट तो कर सको। सुर काट में पहला काला, जिसे छठा सुर बोलते हैं, उसका पूरा सुर, वो बहुत ऊंचा सुर हो जाता है पहला काला भी। बजा क्या क्या लेते हो? मैं लगभग जो फूंक से बजते हैं उन इंस्ट्रूमेंट को छोड़ के सभी बजा लेता हूँ। सारे? हाँ, बैंजो, हारमोनियम, गिटार, ढोलक, तबला, पैड, ड्रम सेट, मतलब फूंक से बजाने वाले, जैसे बांसुरी हो गई, क्लैरिनेट हो गया, वो हो गया, कई प्रकार जो फूंक से, समझ गए ना, शहनाई होगी, वो नहीं बजा पाऊंगा। आपने उस दौर में जब आप आए ना मार्केट में, जी। तो घड़वा बैंजो भी यूपी में बड़ा जोर का था। आपने पक्का साज यूज करया? मुझे संगत ही ऐसी मिली है कि मतलब हमेशा संगत ऐसी मिली है जो पक्के साज की है। घड़े बैंजो बहुत मन करता है, बहुत आनंद आता है, सुनने में भी आनंद है, गाने में भी। दो चार बार गाया है मैंने, बड़ा आनंद आता है। मेरे मित्र भाई विकास पासोरिया जी, उन्होंने कई बार मुझे घड़े बैंजो पे, उनको शौक था ढोलक पे गाने का, मैंने उनको बुला के उनको ढोलक पे गवाया। हाँ, उनको सबसे पहले उन्होंने ढोलक पे मेरी टीम में आके वहाँ सुनाया था। तो उन्होंने खुद कहा था, "भाई, मुझे ढोलक पे बहुत मज़ा आवे।" मैंने कहा, "वैसे मुझे मटका पे बहुत मज़ा आवे।" तो हमने दोनों अच्छी मित्रता, अच्छे हमारे विचार मिलते हैं। महाशय जी, जी। मैं सीधा ही अब पेज पलट दूँ। जी। कितना अच्छा बिजनेस चल रहा था? किस चीज़ का? बिजनेस क्यों स्टार्ट? म्यूजिक का? हाँ। देखिए, मैं आपको बता दूं, मेरा जो बिजनेस है, म्यूजिक लाइन का भी हो गया, गाने का। दूसरा, मेरी एकेडमी है, मैं बच्चों को म्यूजिक सिखाता हूँ, डिप्लोमा देता हूँ। खुद? जी, और सरकारी डिप्लोमा देता हूँ, जिससे कहाँ है? नीमराणा में। जिससे तीनों सेनाओं में और भारत की सात पुलिस में, सात राज्यों की पुलिस में सरकारी नौकरी का भी कोटा है, म्यूजिक कोटे से। काफ़ी बच्चे लगवाए मैंने म्यूजिक कोटे से। तो ये हरी मिर्च इसी कोटे से? हाँ, इसी कोटे सारे बच्चे, म्यूजिक कोटे से, नेवी में। किमे जान पहचान का भी फर्क पड़ा है, सिफारिश? ना, सिफारिश नहीं, योग्यता का फर्क पड़ता है। जान पहचान से आप वहाँ तक पहुँच सकते हो, लेकिन आपको परीक्षा तो आपको ही पास करनी पड़ेगी। इतने नाम का, इतने फेम का फर्क पड़ा है? हाँ, बिल्कुल पड़ा है, कहीं भी जाओगे तो। मार्केट में? बिल्कुल, बिल्कुल फायदा होता है। जल्दी सामान मिल जाए? जल्दी सामान मिल जाए, बस में चढ़ जाओ, बस वाला टिकट ना ले है, रेल में चढ़ जाओ, टिकट ले लेता आपने, टीटी आके न्यू कह, "लो जी, कोल्ड ड्रिंक पी लो।" किमे सुना दो, ऐसा भी होता है? हाँ, ऐसा भी होता है कई बार, मैं सुना भी देता हूँ। बगैर प्रोफेशन के कोई सुनाने के लिए बोला है, मतलब बिना उसके जा रहे हो, हाँ, हाँ। रिश्तेदारी में जा रहे हो या किते कहीं भी? बिल्कुल, मैं सुना देता हूँ बगैर प्रोफेशन भी। कहीं कोई बोलता है, कई बार गाँव में चला जाता हूँ, बड़े बूढ़े बैठ जाते हैं, "अरे सुना दे अमित कोई रागनी", तो मैं एक नहीं दो सुना देता हूँ, उनको खुश कर देता हूँ। रागनी गाना एक बिजनेस, एकेडमी चलाना, म्यूजिक एकेडमी चलाना, म्यूजिक स्टूडियो भी है मेरा। म्यूजिक स्टूडियो जिसमें आप हाँ जी, रिकॉर्डिंग वगैरह, हाँ। तीन बिजनेस। इसके अलावा? इसके अलावा शूटिंग वाली टीम भी मेरे पास में, जिसको प्रोडक्शन हाउस बोल सकते हैं। जी, जी। और यूट्यूब चैनल है मेरे 250। मेरे ख्याल किमे छोड़ ना रखे महाशय जी। यूट्यूब, गूगल का अच्छा काम है। देखिए, ये यूट्यूब ने अच्छा साथ दिया है मेरा, उसी की वजह से मैं काफ़ी देशों में घूमा हूँ, उसी की कमाई से। इतना बिजनेस कर रहे हो, फिर ये एक और बिजनेस? कौन सा बिजनेस? जो अभी आपने स्टार्ट करा है। ये आपकी सोच है और बहुत लोगों की सोच है। बहुत लोग कमेंट पढ़ के कह रहे होंगे, बिजनेस ही आप भी। नहीं, मैंने किसी का कमेंट नहीं हाँ, तो आपके दिमाग में अगर ये बात आई तो मैं आपको बता दूं, ये बिजनेस नहीं है, ये मेरी आत्मिक शांति के लिए। लोग कहते हैं आपके ऊपर, मैंने बहुत सारी रील, मैंने आज एक रील देखी, साध्वी देवा ठाकुर आपको कहण लग रही है, काल ती छोरी नचाया करता, पैग मारता, हांड्या करता। बिल्कुल। आज यो पर्चे पाड़न लग गया। मेरी बड़ी बहन जैसी है साध्वी देवा ठाकुर, और मैं उनका बड़ा सम्मान करता हूँ। जिसके नाम के आगे साध्वी लग गया है तो वो आदरणीय हो जाती है। उन्होंने मेरे बारे में अगर ऐसा बोला है कि भाई तू जो काल तक अपनी पत्नी के दारू पिया करता और आज पर्चे पाड़े, देखिए वो उनकी सोच है, उन्होंने जैसा देखा उन्होंने वैसा बोला। लेकिन मैं सिर्फ उनके बारे में इतना कहूँगा, जो उन्होंने बोला है, मैं इतना ही कहूँगा उनको भी और जितने लोगों ने उनके कमेंट किए उन सबको इतना कहना चाहूँगा, 29 जून से पहले मैं बिल्कुल नहीं आई थी, बहुत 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 गंदा था, बहुत बुरा था, मिट्टी था। डांडा नोली वाले, हाँ। मैं गिरा हुआ बंदा जमा नीच बली। हाँ, लेकिन अब उसके बाद मैंने सारी चीज़ों का त्याग कर दिया भाई। क्या त्याग कर दिया? बताओ क्या त्याग कर दिया? क्या त्याग करवाना चाहते हो? बुराइयों का त्याग कर दिया। क्यों, मतलब, पहले मैं जो बुराई है। बिल्कुल पीछे वापस जाता हूँ। हाँ। आपने कहा 29 जून, 29 जून नै ऐसा के आ गया उस दिन के? उस दिन मैं तपस्या पे बैठ गया था, अपनी सारी बुराइयों को त्यागने के लिए और अपने आप को शुद्ध करने के लिए तपस्या पे बैठ गया कि आज के बाद हम कोई झूठ नहीं बोलेंगे, कोई किसी प्रकार की ड्रिंक वगैरह, कोई ऐसी चीज़, कोई नशे की या किसी का बुरे सोच से भी दूर हटा दी। अब हम अपने आप को सुधारेंगे, अपने आप को अच्छी लाइन पे लाएंगे। उत्तम विचार आपके मन में आया और आपने शुरुआत करी, लेकिन किंतु परंतु जी। यहाँ बात एक और आ गई। जी। हजारों साधु संत महात्मा योगी तपस्या पर बैठे थे। बिल्कुल। जेठ का महीना तपस्याओं का गढ़ था। जी। दुनिया तपस्या पर बैठी थी। जी। सभी तो पर्चे नहीं पाड़ते। ना। महाशय जी। बिल्कुल नहीं पाड़ते, मैं पाड़ने लगा। हाँ, तो क्यों पाड़ने लगे? इसलिए पाड़ने लगा, देखिए, जिस धाम से मैं जुड़ा हूँ। किस धाम से जुड़े? सिद्ध सेवा धाम मांडण, बहरोड़ कोटपुतली जिला, राजस्थान में पड़ता है। जी। वहाँ गुरुजी अनिल पुरोहित जी हैं। जी। उनके यहाँ मैं लगभग 15 सालों से, 10-12 सालों से प्रोग्राम में कंटिन्यू मैं ही करता हूँ। वहाँ के सारे बड़े बड़े जितने प्रोग्राम होते हैं, उनसे मैं प्रभावित हुआ। एक छोटा सा जिक्र आपको सुनाऊँ उनसे प्रभावित होने का। पहला तो यहीं पे प्रभावित हो गया, यहीं पे जागरण हो रहा था, मैं ही कर रहा था और वो बैठे हुए थे अपना आसन लगा के। तो मैंने माइक में कह दिया कि गुरुजी नई उम्र के, मेरे से भी उम्र में बराबर ही है, एक आध साल छोटे ही है, नौजवान है। और उस टाइम ये चला हुआ था राम रहीम का, आसाराम का, उस टाइम बहुत ज़्यादा इनको कंट्रोवर्सी थी। तो मैंने कह दिया कि आजकल रांड रंडापा काट ले, रंडवा ना काटण दे। तो महाराज जी संत तो बन गए, पर आजकल दुनिया में विष कन्याएं बहुत है, इनसे बच के रहना। पता नहीं कब कौन क्या लांछन लगा दे और भक्ति की पराकाष्ठा रखी के रखी रह जाए। वो उठे और जिस कमरे में आप बैठे हो, इसी कमरे में आए और उन्होंने चाकू लेके अपने लिंग को काट दिया और काट के प्रोग्राम में के बोले, "यू पड़्या भाई, अब ऐसे बाबा कोन्या, मर सकते हैं पर कदे दाग नहीं लगवाऊंगा इस धाम के।" बिल्कुल सत्य है। आप यूट्यूब पर चेक कर सकते हैं। यहाँ मुझे लग गया भाई, ये आदमी गुरु बनने के लायक है, इसने इतना बड़ा भीष्म बन गया, ये इतना बड़ा त्याग कर दिया इस भक्ति के पीछे, तो अब सबके मुंह बंद कर दिए। ठीक है। आपने ऐसा किया। उसके बाद में फिर मैं जुड़ा रहा, इनसे प्रोग्राम करता रहा। 29 जून से 4-5 महीने पहले से मैं भक्ति में बहुत ज़्यादा डूब गया इनके साथ। जुड़ा हुआ तो 3 साल से था भक्ति में, लेकिन अब आके जैसे मैं इतना नास्तिक रूप का हो गया था कि ना पूजा पाठ करता था घर में, ना जोत जलाता था, ना ही मैं भगवानों को मानता था। मेरे मन में भगवान के प्रति ऐसी भावना हो गई थी, दुनिया भगवान है ही नहीं। मैं ओशो को सुनूं, ओशो कुछ कह रहा है, आर्य समाजियों को सुनूं, वो कुछ कह रहे हैं, सनातन धर्मियों को सुनूं, वो कुछ कह रहे हैं। अरे सही कौन कह रहा है? इतना दिमाग खराब हो गया कि भगवान है या नहीं है, नास्तिक बन जाओ इससे बढ़िया। तो फिर कोरोना आ गया। कोरोना में देखा यार, दुनिया तब भी चल रही है, अजमेर दरगाह भी बंद है, माता वैष्णो का भी मंदिर बंद है, चर्च भी बंद है, अमृतसर का टेम्पल गुरुद्वारा वो भी बंद है। जब सब बंद है, दुनिया फिर भी चल रही, भगवान तो इसका मतलब है ही नहीं। दिमाग खराब हो गया। मैं फिर अनिल पुरोहित जी के पास बैठ के उल जलूल ऐसी बातें करता था। इन्होंने मुझे आभास कराया दुनिया में है। क्या है? मतलब क्या? बस इन्होंने मुझे बताया, कुछ जाप दिए, इनको जाप कर और तुझे चीज़ें महसूस होने लगी, दिखने लगी, तेरे अंदर है, एक दिन तू संत बनेगा। क्या दिखा आपने? भाई, मुझे दिखा तो कुछ नहीं, लेकिन महसूस इतना हो रहा है जैसे कोई हाथ पकड़ के लेके जा रहा है, मुझसे बातें कर रहा है। अब इस बात को सुनने वाले आपको लगेगा मैं झूठ बोल रहा हूँ। ये जो पर्चे पाड़ने वाली बात है, ये इसका प्रमाण है। फिर उसके बाद वो सिद्धियाँ सिद्ध करी जा रही है और गुरुजी अनिल पुरोहित जी की ही सारी शक्तियाँ। अगर आप अब कहने लगो कि अमित भाई, तू मेरे बारे में बता, मेरी जेब में के है, तो अभी मैं कुछ नहीं बता सकता। तो क्यों? क्यों नहीं बता सकता? क्योंकि अभी मुझे बहुत कम समय हुआ है, बहुत अल्प समय हुआ है। अभी गुरुजी अनिल पुरोहित जी मेरे साथ बैठे होंगे तो मैं सारी बात बता दूंगा। आप पर्चे पाड़ो हो। जब वो बैठे रहते मेरे साथ में। मैंने सोशल मीडिया पे देखा कि आप पर्चे पाड़ो हो, आप बुला रहे हो, आजा, तेरा संकट है, तेरा वो गद्दर दे, तेरे फलान दकड़, आप कह रहे हो। सर, ये तो बात काफी पुरानी बातें हैं, कुछ नया लेकर अब मुझे, हाँ, मुझे एक बात बताओ भाई साहब, आप आए हो, मान लो, सपोज करो आप बैठे हो, आपके बारे में बताना है, आपका बीमारी तो खाज की है और मैं आपका निमोनिया बताऊं तो आप हाँ भर दोगे? नहीं, जो बीमारी है वही बताई जाएगी। वही बताई जाएगी ना, जिसका जो बीमारी है वही, पित्तर की तो पित्तर की बताई जाएगी, कौन से पित्तर की न्यू भी बताई जाएगी, कौन सा दादा का है, कौन सा है, के है तेरे घर में, के सिस्टम है, कि कहाँ कहाँ दिक्कत आ रही है, वो सारी बातों को अगला बंदा हाँ भर रहा है ना। मतलब ये सुपरनेचुरल अब ये तो पावर आ रही है। ये चीजें तो आ रही है। तो आप उसके पितर को देख सको, सामने बैठा उसके ना, पितर तो महसूस कर सकता हूँ, मैं नहीं कर सकता। आइडिया लगाओ। देखो, मैं आपको एक प्रोसेस बता दूँ, सारी शक्तियाँ गुरु जी की है, ठीक है। मैं तो मान लो एक मशीन हूँ, कुछ सिद्धियाँ हैं जिसमें से मैं, अगर आपको सब नाम भी बताना मुझे अलाउ नहीं है कि मैं बताऊँ उन सिद्धियों का नाम, पर आप इतना समझ लो, वे सिद्धियाँ हैं जो मुझे बताती हैं और वो मैं पर्चे में लिख देता हूँ, पकड़ा देता हूँ, अगला हाँ भरे, बात खत्म। आप रामधन गोस्वामी का नाम लिया, उनको आप सुनते हो? हाँ। वो घोर विरोध कर रहे हैं इन चीजों का। बिल्कुल कर रहा है। घोर विरोध कर रहा है, एकदम से विरोध कर रहा है। और आप उसी चीज को आगे लेके आने लग रहे हो। हाँ, अगर आप ये वीडियो रामधन तक पहुंचा सको तो पहुंचा देना। मेरे बारे में मैंने देखी थी एक वीडियो। मैं रामधन भाई को एक बात कहना चाहूँगा, विरोध करना अच्छी बात है, गलत का विरोध करना अच्छी बात है, लेकिन न्याय करना आपका हक नहीं है। न्याय वो करेगा, ईश्वर करेगा। भगत सिंह है। हाँ, ये भी कही कि भगत सिंह आजा, भीतर आजा, कुछ इस प्रकार। डाल दो ना आप किसी में आत्मा में। हाँ। इनकी आत्मा आप किसी के अंदर डाल दो। हाँ, हाँ। कम से कम भगत सिंह उल्टा आ जाएगा, उनकी बात भी पूरी हो जाएगी। देखिए, अब सुनिए बात, मोक्ष कब मिलता है इंसान को? बहुत लोग कहते हैं भगत सिंह ना आवे भीतर, सुभाष चंद्र बोस ना आवे। अब जिसका मोक्ष हो लिया, वो कैसे उल्टा आएगा भाई? तो आपको क्या पता वो जिनके पितर आप कह रहे हो, हाँ, उनका मोक्ष हुआ या नहीं हुआ? वो दिख रहा है, वो बता रहे हो, अगले कह रहे हाँ जी भगत सिंह आपको नहीं दिख रहा सर। कमाल कर रहे हो आप। एक काम करो, भगत सिंह के कुणबे का आदमी लेके आओ, फिर भगत सिंह के बारे में देखा जाएगा। अब लोग तो ये भी कह रहे हैं, वो धीरेंद्र शास्त्री पर्चा पाड़े है और जहाज गिर गया अहमदाबाद में, वो ना बताई उसने। उसके प्रोग्राम में एक टेंट गिर के एक आदमी, वो ना बताई। ऐसे नहीं कि 150 करोड़, पूरी दुनिया में 7.5 करोड़ की आबादी है, सबके बारे में नहीं बता सकता कोई भी। तब बताया जाएगा जब वो व्यक्ति सामने होगा और वो पूछेगा। अरे साहब। और पूछने से पहले भी कुछ प्रक्रिया है, आपको बता दूं मैं भाई, वो नारियल लाएगा, एक प्रक्रिया है सारी, है साइंटिफिक प्रक्रिया सारी। चीजें एडवांस में बता दो। क्या बताऊं? कुछ चीजें होने वाली। आज सुबह ना भूकंप आया 9 बज के 5 मिनट पर, आप कल बता देते। नहीं, आपने पूछी आके मेरे से? नहीं, मैं आप कल आते, कल पूछते। अरे श्रीमान, मैं कल गद्दी पे होता तब पूछते, मैं बताता आपने। आप कल के लिए बता दो। नहीं, आप आओ, बैठो, प्रक्रिया जो है हमारे धाम की, और फिर कल के लिए आपको बताएंगे, आपकी बात बताएंगे। ऐसे थोड़ी, अरे आपकी तो बात, आप आओ, उस प्रक्रिया के अंतर्गत आओ। ये चैलेंज नहीं है, ये प्रक्रिया बताई जा रही है आपकी। आप आओ या कोई वीडियो देखने वाला है, वो उस प्रक्रिया के हिसाब से। मैं प्रक्रिया बता दूं क्या आपको? हमारे धाम पे 15 और 30 तारीख को दरबार लगता है। दिन में आइए आप, सुबह 8 बजे से 4 बजे के बीच में आके आपको यहाँ पे साथ में नारियल, अगरबत्ती, पक्षियों के लिए चुग्गा और जोत का घी लेके आना है और आके अपना टोकन नंबर ले लेना, क्योंकि फिर न्यू कहोगे म्हारा तो नंबर नहीं लगा। मिलता है जी। टोकन का आपने जिक्र करा। हाँ, टोकन बिल्कुल निःशुल्क। ये कितने दिन तक रहेगा? उसी दिन के लिए रहेगा। नहीं, कितने दिन तक रहेगा? आप वो बिजनेस पूरी बात सुन लो, पूरी बात सुन लो। अच्छा, आप ये पूछ, अब तो फिर लंबी बात हो जाएगी, उस बात को अलग, पहले ये बात का जवाब ले लो। जी, जी। आप आओगे, टोकन नंबर लोगे, नंबर के हिसाब से आपका नंबर आएगा। ऐसा नहीं होगा कि आप आए और आपका नंबर ही नहीं आया, इसलिए वो टोकन सिस्टम बनाया। नंबर, 3 नंबर, 10। हाँ, जितना भी है, 4 बजे तक मिलेगा, 4 बजे के बाद नहीं मिलेगा। ओके। ठीक है, उसके बाद में रात को दरबार लगेगा। उसके बाद में दरबार में जो लोग हैं कि भाई मेरा कैमरे के आगे बता दे, उनको तो पर्चे में बता दिया जाएगा। कुछ लोग ऐसे हैं, भाई मेरे घर की बात है, मैं नहीं चाहता कि लोग देखें, लोगों को पता चले, उनको फिर लाइन लगा के अंदर धूणे पे बैठ के यहाँ बुला के बता देंगे, सबको बताएंगे। ठीक है। तो बता दो, अभी कुछ भी नहीं है माइंड में। यार, मैंने अभी थोड़ी देर पहले कहा, मैं अभी आपके जैसा हूँ। अभी 29 जून को बैठा तपस्या करने, 2 जून को मैं उठा, 2 जून से लेके 15 तारीख तक मैंने जाप करे, उसके बाद में गुरु जी का हाथ है मेरे सिर के ऊपर बस। यहाँ एक बात है ना जी। हाँ जी। और फिर आपको मेरे से अगर पूछना है तो इस प्रक्रिया के अंतर्गत है, आपको मैं बताऊंगा। अगर ना आपका पेटा भरा तो ऑन कैमरा बताऊंगा, आपके कैमरे के ऊपर बताऊंगा। हजारों जो साधु संत महात्मा योगी जो तपस्या पर बैठे थे, उनमें से एक अमित चौधरी ही ऐसा चुना गया क्या? नहीं, हजारों जो साधु संत बैठे, वो किस ध्येय से बैठे, पहले ये देखो आप। किस साधु की बात कर रहे हो, मैं उसका ध्येय बताता हूँ। किस साधु की बात कर रहे हो जो बैठा है? एक का नाम बताओ आप। ऐसे हजारों कहने से काम नहीं चलता कि हजारों बैठे हैं, लाखों बैठे हैं। भलेगिरी जी महाराज बैठे थे, मैं उनको कौन से बैठे? भलेगिरी जी। भलेगिरी महाराज जी क्यों बैठे थे? उनका क्या टारगेट था बैठने के लिए? क्या पर्चा पाड़ना नहीं था? बस, तो वो पाड़ नहीं रहे। तो आप पर्चे के लिए बैठे थे? मैं बैठा जन कल्याण के लिए। मैं, गुरु जी, मैं चाहता हूँ कि मैं लोगों का भला करूँ। बोले, भला किसका करेगा? जो दुखी है उसका भला करूंगा। दुखी कौन है? बोले, दुखी एक ईंट पाड़ ले, चार गिर जाए की तरह दुखी लिकड़ेंगे। आप भी दुखी हो, मैं भी दुखी हूँ, ये सब दुखी है। कौन दुखी नहीं है? तो अमित चौधरी ने अपना दुख दूर कर लिया। मेरा दुख कैसे दूर होगा? किसी का दुख दूर हो ही नहीं सकता सारा का सारा। तो जो कुछ दुख है, कोई आर्थिक दुखी है, कोई तन से दुखी है, कोई मन से दुखी है। अब मेरे दुख की बात करो, अब तुम कहोगे भाई मैं बिल्कुल स्वस्थ बैठा हूँ, तो स्वस्थ, मेरे पेट में दर्द हो सके है। तो आप में भी वो जब मेरे होगा, मैं दवाई मैं मेरी ले लूंगा, अगर मेरी डॉक्टरी दवाई होगी तो मैं डॉक्टरी ले लूंगा, मेरे कुछ ओपरी पराई होगी तो मैं मेरी कर लूंगा। ये नहीं कह सकता, एक डॉक्टर ये नहीं कह सकता कि मैं बीमार ही नहीं होऊंगा, मैं एमबीबीएस बन गया तो मैं बीमार ही नहीं होऊंगा। वो होगा, उसके घर में भी होंगे, दवाई, उसकी दवाई चलेगी उसके हिसाब से। म्यूजिक वाली लाइन छोड़ दी फिर? ना, म्यूजिक वाली में भी 2 दिन दिए। देखिए, मेरे छोटे छोटे दो बच्चे हैं, पत्नी है, माँ बाप, भाई बहन सब है, मेरा बिजनेस है लंबा चौड़ा पड़ा है, कम से कम 30 आदमी से ज़्यादा सैलरीड मेरे पास काम कर रहे हैं, उनके परिवार भी हमारे वजह से चल रहे हैं, तो सब सेटल है। परिवार में हूँ। 2 दिन मैंने गुरु जी के धाम पे दिए, 15 तारीख और 30 तारीख। जैसे वो आदेश करेंगे, मैं करूँगा। वो मेरी और इसके बाकी दौरान? बाकी दौरान प्रोग्राम आएंगे तो मैं प्रोग्राम भी करूंगा और कर भी रहा हूँ ऑलरेडी। महिला डांस जो है वो अभी चलेगा? महिला डांस में क्या दिक्कत है? सब कुछ चलेगा जैसे चलता आ रहा है। आपने कभी मेरी स्टेज पे बताओ कितने प्रोग्राम ऐसे देखे जिसमें अश्लील डांस देखा है? बताओ। अश्लील? डांस सभी अश्लील नहीं है। आप वही कहना चाह रहे हो अश्लील, ये बात, इसलिए मैंने पहले ही बोल दिया, वही डांस चलेगा। वही डांस मतलब, वो का मतलब आप एक अश्लील महिला नाच रही है, हाँ। म्यूजिक बजा के, गाना बजा के, किसी का ही बजा के, वो सारे सही हैं? बिल्कुल सही है। आपके घर में आपकी भाण बेटी है, आपके रिश्तेदारी में होगी, क्या वे इंस्टाग्राम पे रील नहीं बना रही? किसके घर में कौन सी भाण बेटी नहीं नाच रही? तो उसका क्या विरोध नहीं हो रहा समाज में? कर रहे जो विरोध, वो फिर रुक जाएगी, वो तो बनाएंगे रील। रील बनाओ, नाचो, मर्यादित रहो, ताकि उस रील को बापू, भाण, भाई सब देखे, सब नै अच्छी लगे, बनाओ। लेकिन अगर कोई लड़की अंग प्रदर्शन कर रही है, कम कपड़े में कर रही है, गाली गलौज कर रही है, वो निहायत ही गलत है। उसके तो मैं भी खिलाफ हूँ, आप भी खिलाफ हो। एक बात यहाँ भी है। ये मान लीजिएगा, ये तो सिद्धियाँ प्राप्त होगी जी। सुपरनेचुरल पावर आगी, चुटकी बजाओगे, सुपरनेचुरल पावर, भाई साहब, आप इसको गलत वे में ले जा रहे हो। सुपरनेचुरल पावर, भगवान नहीं बने, भगवान का नाम लेकर, भगवान से दुआ करके उसके दुख दूर करने का प्रयत्न, प्रयास कर रहे हैं। मैंने वीडियो में देखा, लोग आपके पैर पकड़ने लग रहे हैं। बिल्कुल पकड़ रहे हैं। क्यों पकड़ रहे हो पैर? वो देख रहे हैं कि इस बंदे ने भक्ति करी है, इस बंदे ने बुराई को छोड़कर अच्छाई अपनाई है। आप बैठ जाओ ना तड़के, मैं भी आपको दंडवत प्रणाम। भक्ति करने वाले के पैर दुनिया पकड़ती है। आपके थोड़े जल्दी पकड़ लिए। भाई, ये मेरी किस्मत मान लो, मेरी मेहनत मान लो, मेरे गुरु की कृपा मान लो। हाँ, मेहनत का तो मैं नहीं कहूँगा, क्योंकि नहीं, मेहनत सारी है यार। ये मेहनत नहीं है, मैं अपने दुर्व्यसनों को त्याग कर रहा हूँ, एकदम झटके से त्याग दिया मैंने। अभी तो शुरुआत है ना सर। हाँ। वो तो किसी दिन आपका ही पर्चा पाटेगा जब तो बेरा पाटेगा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ये कदे ना कदे आपका पर्चा पाटेगा जब तो इस बात का बेरा पाटेगा। बिल्कुल। है ना? पाड़ो। अब नहीं, वो तो फिर समय आओगा ना। बिल्कुल। अभी तो मैं तैयार हूँ उसके लिए। अभी तो पूर्णतः तैयार हूँ भाई। अभी तो स्टार्टिंग है। बिल्कुल, बिल्कुल। तो आप इंतजार करो फिर तब तक का। चोर आके ये तो बिल्कुल नहीं कहेगा। आपने कंटेंट मिलेगा बढ़िया, आप तैयार रहो, कोई दिक्कत नहीं। अच्छा, अभी आपको क्या मतलब, जैसे पहले आप हमसे मिला करते तो शायद नू बोल दिया करते अमित भाई, या नू कह दिया करते महाशय जी। इब क्या कहवाना पसंद करो, महाराज जी? इब आप बताओ, आपका दिल क्या कह रहा है कहने के लिए? मन्ने तो महाशय जी बढ़िया लगे। बस तो महाशय जी कहे जाओ आप। मैं मेरे मित्रों के लिए, दोस्तों के लिए वही दोस्त हूँ। मैं जो मेरे बड़े हैं उनके लिए वही बच्चा हूँ, और जो मेरे छोटे हैं उनके लिए वही स्नेह। पर देखो, इब जब मैं इतनी दूर आया हूँ रोहतक से, राजस्थान में एंट्री मैंने करी है जी। कुछ तो दिखा दो महाराज जी, महाशय जी। वो है तो चुटकी मारो, धीरेंद्र शास्त्री को यूं करे, 20 आदमी हम भूत आ जाए। तो धीरेंद्र शास्त्री को लगभग 30 साल हो लिए। अच्छा, मतलब इब वो कला नहीं आई है। हाँ, तो मन्ने कम से कम 30 महीने तो होने दो, मैं चुटकी बजाऊंगा, फिर आपके आप करूंगा ना, आप करोगे। अभी वो याद आई मेरी बात रामधन गोस्वामी वाली, वो कह रहा था कि भूत नहीं होते, भूत नहीं होते, भूत नहीं होते। इस बात को भी सुना होगा आपने। हाँ। आप बताओ, होते हैं भूत? ना, मन्ने तो देखे। आप के मानते हो? मन्ने नहीं देखा कितने। नहीं, देखने के बाद आप मानते हो? जब तक मैं देखूंगा नहीं, नहीं मानूंगा। खुद में देखोगे, किसी दूसरे में देखोगे? मेरे में दिखा दो। है ना? तो इसका मतलब भूत होते नहीं। मारो ना जादू जी। मुझे बताओ ना, आपने तो मान लिया भूत नहीं होते। सर, मैं बैठा हूँ आपके सामने। हाँ, हाँ। नहा धोकर सुबह सुबह से आया हुआ हूँ। देखो, मेरी बात सुनो, आप में भूत बाड़ने की बात तो मैं नहीं करूंगा, और बड़ेंगे तो फिर को रोक भी नहीं सकता। अच्छा। हाँ, लेकिन भूत होते हैं। दिखा दो। करो फिर उनके लिए, जो वे खुश हो जाए आपसे, आपसे प्यार करने लगे, आपके पास आ जाए। मन्ने नू नहीं बराबर करना के है। वो आप बताओ। नहीं, आप सारे दुर्व्यसन, बुरे बुरे काम करो, अपने आप आ जाएंगे भूत थारे धोरे। हनुमान चालीसा पढ़ी होगी आपने? नहीं, मैं वो भी नहीं पढ़ता। एक लाइन पढ़ी होगी, "भूत पिशाच निकट नहीं आवे, हनुमान जब नाम सुनावे।" तुलसीदास जी ने तो लिखी है। उनकी प्रशंसा करी है। हाँ। वो सिर्फ प्रशंसा। तो फिर प्रशंसा में उन्होंने, तुलसीदास जी ने, नहीं, मुझे आप ये बता दो, तुलसीदास जी ने कह दिया भूत पिशाच निकट, तो तुलसीदास झूठे हैं? सर, हनुमान चालीसा झूठी है? आप सच्चे हो, आप कह रहे हो नहीं होते, मैं तो नहीं मानता। आप सच्चे हो। आप सिंगर हो ना? हाँ। कल ने आप भी एक अपनी, और लेखक भी हो। हाँ। आप अपनी एक आरती लिख सको और, हाँ, शायद कल ने लिख भी लोगे। हाँ, हाँ। शायद कल ने लिख भी लोगे जब आपका, क्योंकि ये दुकान जल्दी ही, मैंने देखा है कि, हाँ, इंडिया में इस तरह की चीजें बहुत जल्दी, और हरियाणा तो आजकल गढ़ हो रहा है, जहाँ गानिया का जब काम चल जा रहा है, तो आप भी लिख लोगे, कल ने आपकी भी बात आरती बाजती पाओगी, आपकी नहीं तो आप अपने गुरु के नाम की कर लोगे, कुछ ना कुछ तो जुगाड़ होगा, है ना? अगर हमने अपनी आरती बनवा ली, ऐसी दिन में पता ना कितने लोगों की आरती बनती है। मेरा तर्क है, जो ओम जय जगदीश हरे आरती बनी है, हनुमान चालीसा, दुर्गा चालीसा बनी, जो पौराणिक चलती आ रही है, वो झूठी नहीं हो सकती, प्रशंसाएं नहीं है, वो सिद्ध करी हुई भाई, झूठी नहीं है वे, सिद्ध करी हुई चीजें, उसमें एक शब्द भी गलत नहीं हो सकता। अगर आप गलत करके, एक लाइन भी गलत करके गाओगे तो आपको पाप लगेगा, गलत नहीं है। अब ऐसे तो कोई कुछ भी जोड़ ले अपनी तरफ से। नहीं, फिर क्यों करना ऐसा काम जिसका पाप लग गए? बिल्कुल। ये काम चला लेंगे, राष्ट्रीय गान गा लेंगे। बस तो राष्ट्रीय गान है, आपने राष्ट्रीय गान का जिक्र करा, 52 सेकंड का है वो, 53 सेकंड का, 51 सेकंड का करोगे तो वो गलत है। तो इसलिए ऐसा नहीं कि देश के लिए मैं कोई दूसरा गाना गा दूँ, ये राष्ट्रीय गान है, ऐसा नहीं हो सकता। राष्ट्रीय गीत हो सकता है, राष्ट्रीय गान नहीं हो सकता। नहीं, राष्ट्रगान जो पक्का तैयार है, उसको म्यूजिक में बजा के सुन लेंगे और जो उसके लिए क्रिया है वो कर लेंगे। बस तो करो, अच्छी बात है, करो। लेकिन अब भैया, आपने एक बात कही थी कि धीरेंद्र शास्त्री ने या और अन्यों को काफी समय हो चुका है, तो वो पक गए, राइट? आप कितने दिन बाद पकोगे ताकि दोबारा से अभिमन्यु मूवीज पे आप बैठो और लाइव और शो चला। हाँ, मैं न्यू कहूँ लोगों की जुबान बंद करो, बल्कि देखो, मेरी जुबान बंद करो। भाई, अभिमन्यु आपका चैनल है और मलिक साहब, मैं आपको केवल इतना ही कहूँगा, ये जो विद्याएं है ना, जो ज्ञान है, ये दूसरों का भला करने के लिए, इसका शो नहीं बनाना कि भाई शो करके पब्लिक को, मतलब, मैं ये दिखाऊं, जादूगर नहीं हूं मैं। दुनिया का भला करना है। और जो मैं वीडियो बना रहा हूँ, सुन लो, जो मैं वीडियो बना रहा हूँ ना, अगर आप ये कहोगे वीडियो क्यों बना रहे हो, शो नहीं है, तो ये वीडियो केवल इसलिए बनाई जा रही है, आजकल सोशल मीडिया का जमाना है। आज उस वीडियो को देख के 10 दुखी आएंगे। आप जैसे क्यों आ रहे हो? पहले तो नहीं आए आप कभी, आज क्यों आए हो? इसलिए आए हो कि भाई आपने कंटेंट मिलेगा, आपने वीडियो बनेगी। जी, यहाँ रुको आप। हाँ। हर्ष छिकारा के इवेंट में आप और हम मिले थे। बिल्कुल। आपको स्टेज पे याद है, मैंने आपका नंबर आपसे देखो, लिया, आप तो अपने चैनल के लिए कंटेंट बना रहे हो। हर्ष छिकारा उस दिन चुनाव लड़ रहा तो आप पहुंचे। जी। अब उसके बाद कितनी बार लिया है उसका इंटरव्यू आप? तो 10-15 बार। वो मेरा अच्छा मित्र है इसलिए। लेकिन आपके भी इंटरव्यू वायरल हुए, ये ना हुए? ना, वो भी अभी मेरा पिछला लेटेस्ट है, वो सबसे ज्यादा वायरल है। अच्छा। लेकिन मैं उस दिन ये कह रहा हूँ, उस दिन मैंने आपका नंबर लिया और क्या बोला था कि महाशय जी, मैं आपका फैन हूँ, आप बहुत अच्छे कलाकार हो, मैं आपका इंटरव्यू चाहता हूँ। आपने बोला बस जल्दी ही मिलेंगे। लेकिन इसका फैन मैं नहीं हूँ। जब आप रागनी गाओगे, स्टेज पे होगे, आपके हाथ में माइक होगा, आपकी टीम होगी, तो शायद मैं आपको जरूर सुनूंगा। लेकिन ये कड़वा सत्य है कि देखिए, सबकी अपनी अपनी मौलिक सोच है। कोई फैन ढोलकिया का है हमारी पार्टी में, और कोई फैन साउंड वाले का भी, और कोई फैन लेडीज कलाकार का, कोई फैन छोटे बच्चे का भी। सबकी अपनी मतलब मौलिक सोच है। मैं जानबूझ के, मैं जबरदस्ती करके आपका भक्ति का फैन नहीं बना सकता, लेकिन जिस दिन आपके किसी रिलेटिव में दिक्कत आ गई, किसी मित्र को दिक्कत आ गई और वो कहेगा, "यार, मेरा वहाँ जाके भला हो सके," और आपकी गैल पड़ेगा, पीछे पड़ेगा, फिर आप उसको बेमन से लेके आओगे, उस दिन फैन आप भी बन जाओगे। चलो, ऐसा कोई दिन आए, मैं उसका वेट करूंगा। मैं तो चाहूंगा भाई सब सुखी रहे, सबको, किसी को कोई दुख ना रहे, मैं तो ये चाहूंगा। लेकिन अगर कोई दुखी परेशान है, 15 और 30 तारीख को हमारा दिव्य दरबार लगता है, आप आए, जांचे परखे। कोई चोर बाजारी की दुकान थोड़ी है, झूठ की दुकान कितने दिन चलेगी? आप बताओ, चल जाएगी झूठ की दुकान? नहीं चलेगी। ये भक्ति की शक्ति है, जिसके पेट में दर्द होगा वो आवेगा। कोरोना काल में जिसके माणस मरे उन्हें पता कोरोना कितना भुंडा था, जिसके कोरोना नहीं हुआ वो तो न्यू कहेगा कि खांसी जुकाम था, डॉक्टर ने पैसा बनाने खातर न्यू कर दिया। जो दुखी है वो आएगा, आ भी रहे, बाहर जाके देख लो आप। चलो, 15 तारीख को मिलते हैं महाशय जी। निश्चित रूप से मिलिए। मेरी कोशिश रहेगी कि मैं किते ना किते पकड़ूं। ठीक है, आप सतर्क रहना, सावधान रहना, लेकिन आज मेरा पेटा नहीं भरा। तो पेटा आपका भरना भी नहीं चाहते हम। नहीं, पेटा भरना भी नहीं चाहते। क्यों नहीं भरना चाहते हम? हमने ये चीज इसलिए नहीं दी कि लोगों को न्यू दिखाते फिरें, "तू आजा देख, तू आजा देख।" जो दुखी है उसका भला हो जाए, बात खत्म। हमने ज्यादा शो अप की इतनी जरूरत कोन्या। ना महाशय जी, पेटा तो भरो। आपका पेटा भरना है? चैलेंज तो दिया है। आपका भरना है पेटा? सुनो, फिर एक काम करो, आप एक काम करो, आपका पेटा भरना है ना? हाँ। आपको कसम लगे, ये जो वीडियो बना रहे हैं आज हम, ये वीडियो कोई नहीं बनाएगी आपकी, ठीक है? मेरे कैमरे से वीडियो बनेगी, ठीक है? आपको 15 तारीख को सुबह 8 बजे से 4 बजे के बीच में आना पड़ेगा। नाम लिखवा दियो अपना, अपना टोकन नंबर ले लियो। मेरी वीडियो क्यों नहीं बनेगी? मैं बताऊंगा, मैं वो बताऊंगा। और रात को दरबार लगेगा। अगर वास्तव में आपकी कोई बात है, वो बात बताई जाएगी। और आप न्यू कहोगे, "जी, मेरे तो न्यू बता, मेरी फलानी बात और ढिगड़ी बात," जो समस्या है उसको बता देंगे आपके। और आप आओ, आपका पेटा भर जाए तो ठीक है। कुछ नहीं है, मजे में। नहीं, समस्या क्यों नहीं है आपका? खूब समस्या है। कि कौन आदमी जिसका समस्या नहीं है? नहीं, मतलब, मेरी जो, अच्छा, समस्या है, और वो वीडियो मेरे कैमरे से बनेगी और उस वीडियो को मैं डाल लूंगा, फिर आप डाल लेना, क्योंकि मैं कोई एडिट नहीं करूंगा। मैं भी चलाऊंगा, हाँ। और आप भी चलाना। ना। आप अपनी डाल लियो, मैं अपनी डाल लूंगा और मैं हाँ, ठीक है, कोई वचन दूं, मैं एडिट नहीं करूंगा। डन है, डन। मैं पूरी चलाऊं। मैं चाहता हूँ, सुनो सर, आप मेरे अच्छे मित्र हो, मैं आपका फैन हूँ, तो मैं चाहता हूँ कि आप मुझे भी कन्वर्ट कर ले। जी। आप में इतनी पावर हो कि देखिए, कन्वर्ट करने का हमारा कोई ऐसा नहीं है कि सबको कन्वर्ट करे, जो दुखी है उसका दुख दूर हो जाए। ले, गुरु महाराज की कृपा से इतना बहुत है मेरे लिए। हिंदू आजकल इतना दुखी है कि रोज उनके ऊपर बेचारे हांडे जां, सोशल मीडिया पर देखण लाग रहे हो कि भाई कन्वर्ट कर लिए, मुसलमानां ने कन्वर्ट कर लिए, क्रिश्चियनां ने कन्वर्ट कर लिए, बौद्ध बन गए और बनन भी लाग रहे हैं। हाँ, बन रहे हैं। बनन भी लाग रहे हैं। मैं भी नू चाहूँ, मन्नै आप कन्वर्ट कर लो, मैं ही आपकी तो आप कौन से, आप बौद्ध हो, मुस्लिम हो, कौन से धर्म? सनातनी। सनातनी हो, तो ये हमारा धर्म जो हमारा सनातनी है। प्राचीन। प्राचीन का मतलब क्या है? पुराने। कहाँ से आए थे आप? सर, इतना तो मैं मेरे बाबू दा आया था, मेरा बाबू मेरे दादा दा आया था, मेरा दादा उसके बाबू दा आया था। ये मैं कैसे बता दूं आपको? आपने कहा था ना अभी हनुमान चालीसा में ऐसे लिख दिया। मैं नहीं मानता सर। दिखा भाई। सुनो, ऐसा है, कल को कोई भी आदमी बाप को बाप ना माने तो उसका क्या किया जा सकता है? नहीं, बाप को बाप क्यों नहीं मानेगा? मैंने तो माना, मैंने तो माना। ऐसा होता है। मैं, देखो, आप मांस निकालते गुरुजी, हो, हाँ या ना? आपको एक सेकंड, एक बार मैं प्रणाम आपको। आप बताओ जो पूछ रहे हैं। पूछ रहा हूँ, एक छोटा सा क्वेश्चन है। हाँ। आप मांस निकालते हो, हाँ या ना? सर, मैं है ना, इतनी चीजों पे भरोसा नहीं करता। नहीं, मैं जो पूछ रहा हूँ, उसका जवाब मैं नहीं करता। छोटा सा है, मेरा ज्यादा मेरा जिस दिन खीर खाने का जी कर जाना, उस दिन मांस समझ। नहीं, गलत। मैंने आपसे छोटा सा सवाल पूछा है, वहीं पे आ जाओ। सर, मैं आपसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट, मेरी बात सुनो। मेरा जिस दिन खीर खाने का जी कर गया, आज कर रहा है, सच, आज कर रहा है, रोहतक मेरा घर है, आप चलो, खीर बन रही है। मैं ये आज तो मांस से मैं तो ये नहीं कह रहा, मैं तो ये छोटा सा सवाल पूछा है कि आप ये बताइए वो एक अच्छा कि आप मांस मानते हो या नहीं? बस, ये। बस, आपका सवाल, मैं कुछ भी नहीं मानता। नहीं, आपसे इतना सवाल किया जा रहा है कि आप अमावस्या को मानते नहीं मानते। मैं ना मानता। तो वही बात मैंने कहा ना कि आदमी बाप को बाप ना माने तो उसका तो अभी तो आप कह रहे कि मैं सनातनी हूँ, तो आप तो सनातन का तो मतलब ही नहीं पता इनको, सभी किसी को भी। मैं इनके रिकॉर्ड कर ले छी। मेरे सामने आए एक भी, पूरा देश के मीडिया को चैलेंज। आप अपने हिंदुत्व होके हिंदू के धर्म को आप खत्म कर रहे हो। और आपने जो बात कही ना कि भाई जिसकी हमने थारी जय बोल दी तो ठीक है, नहीं तो कोई गलती, ये बिल्कुल गलत है। जय बोलने की जरूरत कोन्या। कोई परेशान है, दुखी है, दुनिया में घूम लिया, डॉक्टरी दवाई नहीं लग रही, 15 तारीख का आपने टाइम दिया है। हाँ। 15 को मेरा नहीं, 15 को आप कैसे आओगे? कैमरा, मतलब डिबेट करण आओगे इतना? देखो, मैं देखूंगा बस। बस देखोगे ना? पूरा दिन देखूंगा। बस ठीक है, देख लियो। दिन आपका। ठीक है। उस दिन आप, अगले दिन मैं। ओके, डन। ठीक है? डन। हरिओम, हरिओम। हरिओम, मिलते हैं अगली वीडियो में। राम राम।